यो फोन मन्ने भी चलाणा आवे है, मेरे धोरे भी है। फिर भाभी न्यू क्यों खोसे है मेरा फोन? घर का काम कोन दिखता तने? तो फिर कर लूंगी थोड़ी देर में। थोड़ी देर में? सारी उम्र ही नहीं पड़ी है काम करने तो। अच्छा, मन्ने के सुख होया फिर? उरा काम करेगी कि नहीं, न्यू बूझूं हूँ। तो भाभी करवाऊं हूँ इतना तो मैं भी। किम्मे कोन कराती, बैठी खाट तोड़े है सिर्फ। नौकर कोनी आ रही मैं थारे। तो फिर मैं कद कहूँ नौकर आ रही है? हमने तो समझ राखी है, जदे किसे काम का हाथ कोन लगाती तू। तो भाभी इतने क्यों सिर पर चढ़ रही है तू? वे बर्तन कद के धरे हैं, दिखते कोनी तने? फिर धो लूंगी। धो लूंगी। नहीं, इसते क्यों लड़ा तू? तेरा आग लाग रही है, तेरा गुस्सा उठा तो मेरे तै कह ना तू। क्यों, क्यां की आग लाग रही है? तो? काम की भी ना कहूँ के इब? क्यां तर कह दूं, तेरे हाथ टूट रहे हैं, तू कर ले। इसके हाथ टूट रहे हैं के, अक थारे टूट रहे हैं? अच्छा, मैं तो करूँ ए सूं। फिर या भी कर सके थोड़ा बहुत तो। भड़ास है ना, जो जहर सै मेरे खातर, वो मेरे तै कह तू, इसने ना कह, बहाने ना टोह तू। मन्ने थारे तै कोई बात कोन करनी, समझ गए? और जो काम मेरे पे बना है ना, मैं उतना ही करूंगी सिर्फ। सारा काम मेरा बंद कोन रहा। भाई रहण दे, मैं कर लूंगी। कर लूंगी कोनी, करना पड़ेगा। काम तै मतलब कोनी सै बे, ठीक है ना, लड़न तै मतलब सै। बेरा नी के होया रहवे है? किम्मे ना होया रहो, के होया था, दिमाग खराब हो रहा है इसका। जब तक इसने लव मैरिज हुआ थी, इसकी साथी वर्गी। ये भी ना शानशाही घर चाहिए, सब किमे चाहिए, कड़ ल्या के दूं इन्हें। कि मैंने तो गुस्सा ना होवे, धो दूंगी ये बर्तन। भीतर पैंडा छूट जाएगा। पैंडा छुटण ने मेरा नकेल घाल राखे है थमने। तो के साबित करना चाहो तू? ये रोज की रोज राड़ करके घर में कलेश करके। मैं दुखी हूँ इस घर में, मेरे ते एक मिनट नहीं रहा जाता। फिर लड़िया तो सुखी हो जाएगी, तू इस करना है। वो तो थम पैंडा छोड़ते कोन तो। मन्ने नू ना बेरा था अक इसे टूटे फूटे घर में ल्याके पटक देगा तू। अच्छा, तो पता ही कोन थी, तने बेरा कोन था, मेरा ब्योंत कोन देखा तने? साइकिल पर कॉलेज में जाया करता मैं, जब तू कोई बात कोनी, मन्ने कोई मतलब कोनी, मन्ने कोई भूख कोनी, मन्ने तो बस तू चाहिए है, मन्ने तेरा प्यार चाहिए है। के बात है, पेट भर गया प्यार तै? तो तेरे एकले का के सिर में मारूंगी, हर चीज की जरूरत पड़े है। तो पहला कोन दिखे थी, दीदे फूट रहे देख तेरे, एक दिमाग कोन था? बस दिमाग ए कोन था, गलती होगी बहुत बड़ी, या मान ले। गलती होगी तो भुगत ले उसने फिर। क्यां तै भुगत ले, गलती सुधारी भी जाया करे। के सुधारेगी, के सुधारेगी बोल? जरूरी कोनी, मैं इस घर में जाम कोन रही जो मन्ने उरा ही रहना पड़ेगा। तो जहर दे दे फिर मन्ने तू रोटियां में। क्यां तै दे दे जहर तने? फिर किते। क्यों? क्यों के? तेरे जिंदा जी कोन जा सकती मैं। हाँ, चली जा ना फिर, नू कह फिर, या बात बोल ना भीतरली, अक मन्ने जाना है, मन्ने पैसा वाला चाहिए। एक बात बताऊं, एक तो इतना फालतू ना बोले, मेरे कैरेक्टर पे उंगली ना ठावे, समझ गया? आंगली है ना, ये आंगली मन्ने ना दिखा, तोड़ दूंगा ना इसने, ठीक है? और जाना है ना, तो जा सके, वो रास्ता रहा, छाती पाड़ण की जरूरत कोनी, और ना मेरी बेबे की कहने की जरूरत, बहुत दिनों में बर्दाश्त कर देना। मन्ने जाणा होगा ना, तो मन्ने तेरे तै बूझण की जरूरत कोनी, मेरी मर्जी होगी ना, जद चली जाऊंगी। पर मैं नू सोचूं हूँ, क्यूकर न क्यूकर थम सुधर ए जाओ। अच्छा, सुधरण की जरूरत भी हमने है, हैं? कदे खुद में भी झांक ले। के झांकूं खुद में? मैं लिकड़ जाऊं के बाहर कमाण ने? कमाण की जरूरत तन्ने है, पर तन्ने तो वे दिहाड़ी मजदूरी करनी, उस तै ऊपर आज तक तन्ने सोचा है? तन्ने सपने में भी बड्डे सपने ना लिए होंगे, हकीकत में तू जद करेगा ना। जब मैं कलेक्टर लाग रहा होंदा, तो तू आंदी के मेरे? के मतलब है तेरा? मतलब के है? मतलब साफ सै, जब मैं इतना कमांदा, इतना अमीर होंदा, फिर के कौन आंदी? अच्छा। तने प्यार करया ना, तू गल पड़्या दी। और जो मेरा हालात थे, जो मेरा सिस्टम था, वो देख के तने शुरू तै बेरा है, सब बातां बेरा, फिर भी तू घुमाण लाग रही हर चीज ने। समझ गई मैं, मतलब इस गरीब झोपड़ी में तने मेरी ये जिंदगी खराब करनी थी, है ना? मन्ने कही थी के? मन्ने नोता दिया था? बस आंख्यां के पट्टी बंध रही थी। प्यार कोनी, वो एक अट्रैक्शन था बस। ये मेरे या बात समझ में आ गई। वाह, शाबाश, बहुत बढ़िया। फिर वो अट्रैक्शन कित चला गई वो? मेरी बात सुन, आराम तै बैठी ने मन्ने दोनों टाइम की रोटी दे दोगे तो घर में रह जाऊंगी, ना 1% भी ना रुकूं। साफ बात या है। अरे रोटी देने तू दादी है म्हारी, तने आराम तै रोटी दे देंगे? बहू है तू मेरी, और काम करना पड़ा घर का सारा। तू तो आदमी आले एक भी फर्ज पूरे ना करे। अरे के करूं? अच्छा, बोरी रिता दूं पैसा ही लगता तो मैं आदमी, और जो 10-20 हजार रुपये कमाऊं, मतलब तो गुजारा कमाण की तो सोच सके है, कोई बड्डी कंपनी में काम देख ले, जरूरी है कि ये दिहाड़ी मजदूरी करनी? जितना मेरा दिमाग है, जितना मेरा सिस्टम है ना, 10-20 हजार रुपये जितने मिले हैं, वो तो घर चाल सके आराम तै, सुख शांति जीवन कट सके है। पैसे कोन खाओ तू, रोटी खाओगी। बस ठीक है, मेरे तै फालतू जबान ना लड़ावे, और जो मेरी बात थी ना, वा मन्ने तेरे तै कह दी है। हाँ, बस। कुछ आंगली नीचे रखा कर। हाँ ना, के बिगाड़ लेगा? टुंडी हो जाएगी। भाभी, भाभी, कॉलेज में जाऊंगा, किमे 50-60 रुपये दो ना। क्यों, तेरे भाई ने उरे बैंक खोल रखा है जो थाने रुपये काढ काढ दे दूं? थम दोनों भाण भायां ने ना मेरी जिंदगी खराब कर दी, समझे? लिकड़ जाओ उरे तै किते, जे थमने जगह है तो। तो भाभी, कमाण लग रहा है मेरा भाई। तेरा भाई जो कमावे ना, सब किमे थारे पर लुटावे है। दोनों के दोनों भाण भाई मिलके पत्ता साफ करण हो रहे हो रे। तो मेरे माँ बाप थोड़ी है, थामे करोगे जो करोगे। माँ बाप कोनी ना, तो उनके गैल चले जाते, मर जा। लगावे। अच्छा, मैं ना फालतू भी बोल रहा है। खोरिया घड़ी, मैं पहराऊंगी तन्ने इसे, मैं। मेरा है ना हाथ लगाण की जरूरत कोनी, ठीक है ना? मेरी चीजा कर ना मेरा। अच्छा, मैं तो तेरी चीजा के भी हाथ लगाण तक गई, और थम दोनों भाण भाई मिलके मेरे कसम के रपिये खाए जाओ। ये सारी चीजें ना उस्से के रपिये की आ रही हैं, समझा तू? तो भाई तो मेरा भी है, हक तो मेरा भी होगा किमे। खाण खाण में सै के हक, गिटण गिटण का ही रहेगा के, कमाण का कोनी के? उसके बराबर का हो रहा, शर्म आओ तन्ने थोड़ी बहुत? तो पढ़ूं मैं इबे भाभी। हाँ, पढ़ के तू लागेगा कलेक्टर, वो लाग गया होगा और तू लाग जिए। भाई ये ना, इसे इसे चैन छल्ले पहरने आदमी कदे नौकरी ना लाग्या करे। ये भाई ते बात करिए तू। जा, के तेरे भाई पे मेरी फांसी तुड़वाओगा तू? आया भाई आला। और बाकी जा रही है। रेनू, रेनू। हाँ भाभी। रसोई। आए, भीतर के कर रहा है तू? चाय बनाऊं भाभी। क्यों? मन्ने तो चाय की ना कही तेरे ती। तो भाभी, टेम हो रहा था चाय का, और भाई आने वाला है। अच्छा, तन्ने घणा बेरा है, तेरा भाई कद आओगा और कद नहीं। उस लफंडर खातर तो नहीं बनावे है। मेरी बात सुन ले कान खोल के, आज का बाद इस रसोई में पां ना टेक दिए मेरे तै बूझे बिना। खाना पीना। भाभी, इतना भी हक कोन रहा के म्हारा? किम्मे हक कोन रहा थारा, ठीक सै? तो फिर मारा क्यों है भाभी? पहले तो सुनाया सुनाया कर दी। चुप हो जा। हाथ भी ठाण लागी। मुंह ने बंद कराएगी कि नहीं? इस घर में जो थारा हक था ना, वो थम सारा ना खा लिया मिलके। इब किम्मे हक नहीं रह रहा। भाभी, माँ बाप मरे हैं, भाई कोन मरया, जीवे है वो। हाँ, तो माँ बाप मरे, इस चीज का तो दुख है कि वे क्यों मर गए। कम तै कम वे हो और तो थारा चारुआं का हाथ पकड़ के घर तै बाहर तो काढ दूं। भाभी, यो तेरे ते पहले ना म्हारा घर था यो। अच्छा। हाँ। या चीज है ना थी, इब कोनी, समझ गई? थी कोनी भाभी, हमेशा रहेगा। मेरी बात सुन, के तो ना सीधे तरीके तै रह ले उरे, ना गेड़ा में दे दूंगी, बेरा भी नहीं पटन दूंगी, अक कित चली गई, कित नहीं। तेरे ते पहला म्हारा भाई है वो, और जमा भी कोन लिकड़ा हम तो आड़े तै। मैं न्यू कहूं तेरी इतनी जुबान किस तरह हो रही है? सही कहूँ भाभी मैं। घणी फालतू बोलण लाग रही है। मैं इतनी देर तै न्यू सोचूं, चुप हो जा, चुप हो जा। पीवेगी चा। आज के बाद रसोई में पां ना टेक दिए, ना इसका ताला लगाणा पड़ेगा मन्ने खामखा। बेशरम। ये किसकी प्रोफाइल है? विक्की। यो तो मन्ने कोई मोटी फर्म लागे है। किते इसके गैल करम फूटे हैं। मैं तो इस आदमी के लायक हूँ। बात करके देखूँ इसतै। हूँ भी, इसतै तो मन्ने पैंडा ही छुटवाना है। मैसेज करूँ। सीन भी कर लिए इसने तो। रिप्लाई, ठीक हूँ, आप कौन? मैं प्रिया। मैंने आपकी प्रोफाइल देखी, आप मुझे बहुत अच्छे लगे। Thank you. क्या हम फ्रेंड बन सकते हैं? ऑफ कोर्स, क्यों नहीं? ओह, thank you. चलो, बातचीत तो शुरू हुई कम से कम। एक काम करूँ, नंबर मांग ल्यूँ इस पे, देगा कि नहीं बेरा ना, मैसेज तो कर दूँ। आपका नंबर मिल सकता है क्या? हे भगवान। यस, ऑफ कोर्स, क्यों नहीं? नंबर आ गया। ओके। व्हाट्सएप पे आ जाओ आप। के बात है? इब तक नाराज है के? क्यों? राजी होण ने तन्ने महल बना दिया, जो खुश होती डोलूं? और मेरा नाराज होण तै तेरा फर्क भी के पड़े है? तेरे भाण भाई खुश है ना, वो ही बहुत है तेरे खातर। बस महल, पैसा, यो सब किमे है यार? जीवन में खुश रहण खातर ना हर एक चीजां की जरूरत पड़े है। प्यार प्यार तै आदमी का पेट ना भरया करे। वो तो ठीक है, तेरी बात मान ली मैंने, लेकिन कॉलेज में पढ़्या करते जब, उन बातां सब नै भूल गई के तू? वे बातें जिंदगी भर चले जांगी के? मैं तो समझ जाऊंगी। आगे बालक भी उन्हें बातां पे चालेंगे के कि मम्मी, तन्नै तो पापा तै कॉलेज में या कही थी कि सिर्फ प्यार प्यार बहुत है, पैसा, मकान, ढंग का खाणा पीणा, ढंग का ओढ़ना पहरना, कुछ भी जरूरी कोन्या। या ही बात सिखाऊं के? एक बात है, तू भूखी मर गई के? भूखी तो ना, फुटपाथ पर रहणी भी अपनी लुगाई नै ना मरण देते। एक बात है, मैं पहरूं ना, उन तै बढ़िया ल्याके दूं तन्नै। जो खाऊं हूँ, उस तै बढ़िया खुआऊं तन्नै। एक बात बताऊं तन्नै, मैं इस जिंदगी तै कती उब गई हूँ। ये तेरा गाँव, ये जोहड़, यो मकान टूट्या फूट्या, इन सब तै मैं बहुत ज्यादा दुखी हो ली हूँ। ना तो तू किते घर तै बाहर लिकड़न देता, ना तू किसे के लायक कि तू ढंग का कमा ले, ताकि मैं घर में बैठ के ऐश कर सकूँ। इब मैं बहुत ज्यादा दुखी हो ली हूँ और इस घर में ना रहना चाहती। साफ बात या है। मन्नै नू तो कोन्या सोची थी यार कदे कि जिंदगी इसा मोड़ पै आ जाएगी। के तो कितना प्यार करया करदे, कहीं पूरे दिन रात लड़न तै सिवा कोई काम ही कोनी। मन्नै भी नू कोन्या सोची थी कि तू मन्नै इतने बड़े महल तै काढ़ के इस नरक सी जगह में ल्याके गेरेगा। मानूं हालात सब में खराब आवैं, पर तू तो हालातां नै ठीक करण की भी कोशिश ना करता। अगर तन्नै मेरे तै इतना ही प्यार हो ना, तो तू मेरे सपने, शौक, सब चीजां तै प्यार करै, पर तन्नै सिर्फ मेरे तै प्यार है और किसे चीज तै नहीं। कमाल हो गया यार, ये सब चीजें तो बाहर है के? अर तेरे तै प्यार ना हुआ तो मैं क्यों तेरे तै ब्याह करूँगा? आदमी की जिंदगी में ना खुद जरूरी ना होता, उसके शौक और उसके सपने जरूरी होया करें। अर तो मैं कोशिश कोनी करता के, मेरे तै जितनी बणै उतनी तो करूँ यार मैं। तू किम्मे कोशिश कोनी करता, अगर तू कोशिश करे ना तो मैं तेरा पूरा साथ दूँ, मैं आंधी कोनी। पर तन्नै मेरे तै पहला तेरे भाण भाई हैं, तो वे ही तन्नै मुबारक हो बस। तो उननै के करूँ, काढ दूँ घर तै? घर तै काढण की तो मैं कोनी कहती, पर जरूरी कोनी उननै 10-10 मंजिला कॉलेजां में पढ़ाणा, कोचिंग में भेजणा, अकेडमी ज्वाइन करवाणा, जरूरी तो कोनी ये चीज। काल नौकरी लाग जा, किसका सहारा बणेगा वो? कोई किसे का सहारा ना बणता। जब मैं नौकरी लागूं ना, तो मैं तेरा सहारा बणूं, तेरा भाई नहीं। क्यों, भाई कित ले जा कमा के? मैं दिखा दूंगी। देखिए कदे इस टूटे फूटे ढूंढ में तै भी तेरे लात लाग गए। कमाल कर रहा है यार तू भी। मैं सिर्फ इतना पूछना चाहूँ हूँ कि इस घर में, इस पैसे में, इस खाणे में अपनी जिंदगी हंस बोल के कोनी कट सकदी के? अक पैसा है सब किमे है? बस इस बात का जवाब दे दे मन्नै। कट सकै है, लेकिन सिर्फ तेरी और तेरे भाण भायां की, मेरी नहीं। मानूं हूँ, मैं बहुत अमीर घर तै हूँ, मन्नै बहुत महंगी महंगी बड्डी चीज़ां का शौक है, पर कम तै कम तू थोड़ी तो कोशिश करया कर कि मेरे लिए छोटी मोटी चीज़ लेके आणी, छोटे मोटे गिफ्ट, बाहर शॉपिंग करवाणी, बाहर खाणा खुआणा। तन्नै तो मेरे सारे शौक खत्म कर दिए। यार, इसी बात क्यों करे है? मैं इब नू बता, किसे चोरी करण लाग जाऊं, डाके मारण लाग जाऊं के? बस। मैं जितना कमाऊं, उसमें उनकी फीस भी भरूं, दोनों भाई, घर में राशन पाणी भी आवै है। मेरी बात सुण, के तो तू मन्नै फ्री कर दे, ना मैं किमे न किमे खा पी के मर जांगी, बस। फ्री के करूं? फ्री मतलब मन्नै आजाद कर दे उरा तै, मैं इब इस कैदी में ना रह सकती। मतलब? कहने का मतलब के तेरा, आजाद कर दे? कहने का मतलब तू समझ गया, बार बार मेरा मुंह ना खुलवावै। साफ बोल, जो कहना चाहो, तेरे मन में जो हो बता। मन्नै इब तेरे साथ नहीं रहना, बस। कित जागी? जिस दिन तेरे भाण भाई अपने पैरां पर खड़े हो जां ना, ये आईपीएस ऑफिसर बन जां दोनों और तेरै लात मार दें, उस दिन याद कर लिए। और याद कर ही लिए सिर्फ, मैं वो लौट के नहीं आऊंगी। फिर नू ही ब्याह करा था के? नू ही प्यार करा था? कह तो दी, सब तै गलती होया करै, मेरे तै भी होगी, के बड़ी बात होगी। फिर अपनी गलती सुधारण तो लाग रही हूँ, कम तै कम खुद की जिंदगी नै एक मौका तो दे रही हूँ। आज मेरी जिंदगी खराब है, काल नै मेरे बालकां की होगी। क्यों? तो जा फिर, मैं इधर के खड़ी, जा, जाना है मेरे छोड़ के तो फिर। मैं सच में जा रही हूँ। अगर जावै ना प्रिया, तो सोच समझ के जाइए। तू मन्नै छोड़ के जा तो सै, लेकिन इसका ध्यान रखिए, दोबारा मिलूंगा नहीं तन्नै मुड़ के मैं। भूल जाइए तू मन्नै। रेणु। हाँ भाई। रोटी खा ली? के खा ली भाई, जद भी रोटी खाण बैठां ना, जदे भाभी सिर पर चढ़ जे है, सुणाण लाग जे मारती। तूने खा ली? इसा इसा कलेश में रोटी खाई जाया करे के? माँ बाप चले गए, उसके बाद आप ही करो थे मेरा जो करो थे। इब काल मैंने भाभी पे 50-60 रुपये मांगे थे कॉलेज में जाने खातर। भाई नू बोली कि तेरे फैशन फाशन, तू सारे रुपये खा जा है, नू है, नू है, 10 बात सुना दी भाई, 50-60 रुपया खातर। न्यू बोली, न्यू बोली, तेरे माँ बाप मर गए, तम भी मर जे और गेले। इसमें म्हारी के गलती है भाई? हमने माँ बाप की तरह मानूं मैं तो। भाभी भी न्यू करेगी तो भाई किस तरह काम चलेगा ये? रसोई में भी कोनी बड़न देंदी मन्ने तो। कल चाह बनाऊं थी, हाथ पकड़ के बाहर काढ़ दी। मन्ने इसी लव मैरिज करी, थारी जिंदगी और खराब कर दी मन्ने। भाई, एक काम कर, हमने अनाथ आश्रम में छोड़ आ तू। बावली बात करे। बार बार थप्पड़ दोबारा कही तो। भाई, कम तै कम हम सुखी तो रह लांगे, रोज के रोज यो कलेश तो कोनी होवेगा। म्हारी वजह तै तन्ने और सुननी पड़े। अरे भाई जी, भाई मैं मर थोड़ी गया। यो ही सोच के रह रहे हम। दोबारा ना कहिए, जान तै मार दूंगा। तो भाई और के करां? नहीं, मेरे खातर कोई काम तो दे भाई, मैं भी काम पे जाण लाग जाऊंगा कल तै। तू पढ़ ले, भेज दूंगा ना काम पे तन्ने। ठीक है, वो छोड़ के जा मन्ने थारी भाभी, ठीक है? तन्ने दुखी होने की जरूरत कोनी, वो अपना आप सही रवांगे। उसने ऐशो आराम चाहिए ना, वो अपना भाई। तो है कोनी। म्हारी वजह तै तेरा घर ना खराब करे भाई, ना उजाड़े तू तेरा। इसे घर का के करूंगा बेबे, जड़ै मेरे भाण भाई नहीं रह सकते। माँ बाप के कह गए तुमने मेरा, तो भाई तेरे भी सर, फिर उस खातर ही तुमने छोड़ दूं मैं। मर जाऊंगा मैं, तुम मेरे तै दूर हो गए तो सह के मेरे को रो ना, सब ठीक हो जाएगा जी। भाई, म्हारा जाया पाछा ठीक होगा, इतना कुछ भी ठीक कोनी होगा। चुप हो जाएगी के? सही कहूँ ना भाई मैं? ठीक है बेबे, तू भेज दे भाई हमने। कम तै कम जाऊं ना। भाई, न्यू ना बोले तू, तू क्यों मरेगा? फिर चले जियो तुम। ना भाई, न्यू मत कर। तो कित्ते कोन जाना, चुपचाप करना रहो। थारा भाई जीवै है, मैं पालूंगा तमने। भाई, तेरा घर का के, वो उजड़न लाग रहा खामखा। उजड़ रहा भाई मेरा घर तो, इसे घर के बसा करे। जरा तुम्हें मोह माया चाहिए, आदमी तै मतलब ना हो। तमने कोई जरूरत कोनी, ठीक है? अब भीतर चलो, अब रोटी खाओ दोनों, चलो। हे भगवान, ब्याह कर लिया, अपराध कर लिया मैंने यो। के मुंह दिखाऊं अपना माँ बाप ने? हेलो। हेलो। हाँ जी। कहाँ पे हो? कहाँ पे? घर पे हूँ, और कहाँ पे जाऊँगा? मैं ना घर से आ रही हूँ। सोच समझ के आना, वापस नहीं जाना अब। हे भगवान, मैं कोई छोटी बच्ची नहीं हूँ, समझदार हूँ और अपनी लाइफ का डिसीजन ले सकती हूँ। मैंने फैसला ले लिया है कि ना, मुझे अब यहाँ नहीं रहना। और वैसे भी अभी शादी थोड़ी ना हुई है, और वो तो मुझे करनी है एक ना एक दिन। तो बेस्ट है ना कि मैं अपने पसंद के लड़के से कर लूँ। बिल्कुल, मोस्ट welcome, आ जाओ। चलो ठीक है। अच्छा, लोकेशन तो भेज दो, कहाँ आना है? अब ये भी बताना पड़ेगा, इतनी बार मिल के जा चुके। फिर भी मुझे याद नहीं है अच्छे से। वही एड्रेस जहाँ पहली बार मिले थे। चलो ठीक है। हे भगवान, इसी मंगलसूत्र तो मन्ने साफ करण दे। इसका नाम का तो किम्मे कोन राखना। भाभी, कित जाण लग रही हो इतनी जल्दी जल्दी में? क्यों, तेरे तै बता के जाऊंगी के इब, कित जाऊं कित नी? भीतर नै हो ले। ये घर है अपना। नाइस। चले? चलो, अंदर ही होंगे पापा भी। पापा जी। नमस्ते पापा। नमस्ते बेटा, नमस्ते। ये कौन है विक्की? पापा जी, ये मेरी वाइफ है, शादी कर ली हमने। अच्छा, आपने शादी भी कर ली? हाँ पापा जी। अरे गुड। अरे, बहू तो बहुत अच्छी है, सुंदर है। पापा जी, आपके बेटे की पसंद है, अच्छी तो पाएगी। चलो, गुड, शाबाश बेटा। आप बैठ जा ना पापा के पास, खड़े क्यों हो गए? बैठ जाऊं? हाँ। अभी आप घर संभालो, ठीक है? अरे बैठ जा, शर्माओ ना। अच्छा, बैठ जाओ, बैठ जाओ बेटा, यहाँ सब ठीक है। पापा जी, इसको पसंद था मैं, मेरे को ये पसंद थी। अच्छा। तो मैंने सोचा जाते जाते अच्छा काम और कर देते हैं। तो मैं, हाँ, शादी, चलो, कर लिया साथ में। बहुत बढ़िया, बहुत अच्छा। ठीक है बेटा, अब मैं टेंशन फ्री हो गया, अब घर संभालो आप, ठीक है? भाई, यो के कहण लाग रहा, छोड़ यो, मैं आप मांज ल्यूंगी। तो पढ़ ले न बेबे। भाई, पढ़ाई तो बाद में कर ल्यूंगी। और जद मैं रही यो काम करण नै, तू क्यों करेगा? लोग के कहेंगे भाई? ए पागल, तन्ने धोए मन्ने धोए किमे फर्क है बेबे? ना भाई, फिर भी तू सुथरा कोनी लागदा। कोई ना, मैं धो दूंगा बेबे, तू पढ़ ले, मन्ने दे पागल। भाई तू छोड़, जा तू अपना काम कर ले, मैं धो दूंगी। छी, पागल है भाई। प्रिया। हाँ। के बात है, सारा दिन काम ए करे जाएगी के? ओहो, खाणा ही बणाऊं थी आपके लिए, बताओ। बैठ भी जाया कर थोड़ी बहुत देर धोरै। बैठ तो गई। बैठ तो गई। के बात, रुक्के मार मार बुलाओ थे, कोई जरूरी काम? जरूरी काम कोनी, बहुत जरूरी काम है। बहुत जरूरी काम? के? सरप्राइज है कुछ यार। सरप्राइज? जल्दी से दो ना। ऐसे मत हो, ऐसे हो जा। आंख बंद कर ले। अच्छा। हाँ। ठीक है। हाथ कर ले पहले, आंख बंद नहीं करेगी। जल्दी। आपने बेरा है, मन्ने सरप्राइज बहुत पसंद है। मन्ने सब बेरा तन्ने के के पसंद है। ए भगवान, इतना टाइम। हाँ, खोल लूँ? ना, ना, इबे कोनी खोलनी। 2 मिनट डट जा, फिर खोलिए। रुक जा यार, हद होगी। खा लिए भाई इन बालां ने तो। इतनी देर में तो कोई भी सरप्राइज हो सके है। खोलूं? हाँ, खोल ले। गोल्ड का है? ना, नकली है। मेंटल। Thank you. सच्ची बताऊं, मन्ने ना गोल्ड की चीज़ बहुत पसंद है और मेरा तो यो मेरा पहला गिफ्ट था, यो मेरा दूसरा गिफ्ट है। और सब तै बड़ा गिफ्ट भगवान ने जो मेरे तै दे रखा है, वो तू है। बेरा है के? जैसा हम सफर में चाह्या करती ना, मन्ने सेम वैसे ही मिले हो आप। खुश है ना तू? खुश है, बहुत खुश है। आप बस इसे इसे गिफ्ट लाते रहा करो। के बात, गिफ्ट खातर ब्याह करा मेरे तै? ओहो, वा बात ना है, पर मन्ने ना महंगी महंगी चीज़ां तो बहुत शौक है। महंगी महंगी चीज़ां तो बहुत शौक है। कुछ ना, आपका ना समझ में आती। रोटी डाल लूं? पापा जी को दे दिया खाना? दे दी। पक्का? हाँ। चलो, अच्छी बात है। ले आऊँ इब आपके लिए? तन्ने कोनी खानी? आपके बिना खाऊं मैं कदे रोटी? दोनों का ही डाल लूं। पता है वो तो मन्ने। जा, ले आ। प्रिया बेटा, एक गिलास पाणी ला दो। प्रिया बेटा, सुना नहीं क्या? पापा जी, आपके इन छोटे छोटे कामों के लिए मुझे अपना काम छोड़ के आना पड़ता है। ये काम तो आप अपने खुद भी कर सकते हो। बेटा, पानी ही तो मांगा है, और मैंने क्या मांगा आपसे? तो पापा, उसी के बारे में मैं बात कर रही हूँ। हाथ पैर काम करते हैं आपके, टूट नहीं रहे, जो आपको पानी भी बिस्तर पे चाहिए। और दोबारा इन कामों के लिए मुझे आवाज लगाने की जरूरत नहीं है। पड़ोस में भी आवाज जाण लग रही तेरी। वो और कैसे बात करी पापा से? नहीं, ऐसा कुछ नहीं कहा। चल, उधर चल। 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 मेरी बात तो सुनो, मैं आराम से बैठ जा। पर मन्ने ऐसा कुछ कोन्या कह्या पापा ती, मैं बस आराम से बात कर रही थी। पागल हूँ मैं, पागल हूँ के मैं? तो सुणती कोनी मन्ने? तो एक बात बताओ, पाणी तो पापा खुद भी ले सकै ना? ठीक है, पाणी पापा खुद ले सकै है, फिर तन्ने उरे पूजण खातर ले आया था के मैं? क्यां खातर लेके आया था तन्ने? हद हो रही है। चुप है। के चुप है? हाथ क्यों उठा रहे हो मेरे ऊपर? ऊपर भी बोल लगी मेरे। आराम से बैठ जा। अर मन्ने एक बात बता, पापा के आगे आज तक हमने ऊंची आवाज में बात कोनी करी। अर तै पापा ने के कहा? अपना पाणी लेके पी ले। तो मैंने गलत के कह दिया? नौकर थोड़ी हूँ यार मैं। वाह, बहुत बढ़िया। नौकर कोनी, पर बहू तो सै। फिर बहू हूँ तो? फिर? आगे पीछे घूमती रहूं? तो बहू का काम के होवै घर नै? माँ बाप की सेवा बहुएं करै, के पड़ोसी आवैंगे करण? तो उनके कोई बीमारी ना हो रही, हेल्दी है वे, अपना छोटा मोटा काम खुद कर सके हैं। अच्छा, एक चीज का बेरा तन्ने, ये और जो आलीशान बंगला बन गया, जो तन्ने मिलने हैं ना गिफ्ट, ये बड़े बड़े गिफ्ट मंगावै तू, ये सब है ना मेरे बाप की कमाई के हैं, मेरी कमाई के कोनी, समझ गई? तो अपने पापा के गुलाम थम बणो, मैं नहीं। बोले भी है, हैं? जबान भी लड़ावै है। बोलूं क्यों ना? क्योंकि मैं गलत कह रही हूँ मैं? पहले तो गलती और फिर मेरे आगे जवाब देवै है। मेरी बात सुन ढंग तै कान खोल के, ढंग तै सुन ले। उरे सिर्फ नै एक आदमी के ऑर्डर चालै हैं, वो पता है कौन है? पता है के? सिर्फ मेरा पापा, समझ गई ना? तो उनके ऑर्डर थारे ऊपर चलेंगे। हाँ, बोल ना। जान तै मार दूंगा अगर पापा के आगे जबान खोल दी तो आज के बाद। तो घर के अंदर रहा कर और अपने पापा के सारे ऑर्डर पूरे करया कर, बात खत्म। मैं घर में रहूंगा ना, तो मैं तेरे ती ब्याह के कोनी ल्याता, समझ गई? मैं पहन लेता सूट सलवार अड़ै। ठीक है, ये मेरा दिमाग खराब करने की जरूरत नहीं है। अपने बाप धोरै जा, बेरा ना किस चीज की जरूरत पड़ जा, उन तै तो उठा ना जाता बिस्तर तै नीचे। जा, आराम कर ले। भाई। हाँ बे। याड़ै क्यों बैठा है एकला? बस न्यूए थोड़ा, हाँ, जी ना लग रहा था बे। भाई, एक बात कहूँ? बता बे। तू है ना, दूसरा ब्याह करवा ले। पागल, किसी बात करै? एक नै पार तार दी, किसी दूसरी तारेगी? भाई, सारी एक सी कोनी होया करदी। भाई, या पहाड़ बरगी जिंदगी है अर या अकेला की कोनी कटै। एक बार गलती कर दी बेबे, ये दोबारा कोनी करूँ। इब तो बस तेरा ब्याह करूँगा, अर फिर मैं निखराम हो जाऊँगा बस। भाई, मैं कोनी करवाऊँ ब्याह। मेरा जी कोनी लागै तेरे बिना, तन्नै बेरा है ना। बेरा है बेबे, लेकिन छोरी की पार ना पड़ै अपणे घर नै, तन्नै बेरा, ब्याह तो करणा ही पड़ेगा। भाई, मैं कोनी जाऊँ किते भी, अर दोबारा नाम ना ले दिए ब्याह का। बेबे, समाज या दुनिया के थूकेगी मन्नै? मन्नै कोई मतलब कोनी दुनिया तै, पहले तू तेरा घर बसा ले। मेरा तो बसणा ही कोनी था बेबे, मेरा बसणा होंदा बस जांदा। भाई, न्यू कोनी चाल्या करदा। छोड़ के थोड़ी जावां, मेरा घर बसणा हुआ तो। तेरी भाभी चली गई बताई। मेरे नै छोड़ बेबे, ठीक है? तेरा भी ब्याह करणा है, फिर उसका, विक्के का भी ब्याह करणा है। फिर मैं निखराम हो जाऊंगा इस जिंदगी तै। फिर मेरे कोई दिक्कत कोनी, मैं मर भी जाऊंगा ना। भाई, तू मरण की बात ना करया कर बार बार। मैं तेरे अलावा कौन है म्हारा? कोई कोनी बेबे, थारा भी और थारे सिवा मेरा कोई कोनी। ठीक है, तू जा, मेरे धोरै आके बैठ जा, जब रुआ दे, काम कर ले जा, पागल सी। मैं कोनी जाऊँ किते, याड़ै बैठूंगी। तू इसी बात ना करै फिर, ठीक सै? हंसती रह, देख कितनी अच्छी लागै। रूंधड़ा मुंह बनाए रखेगी। भाई, तू खुश रहोगा जदे तो हम खुश रवांगे। भाई, एक बात है, इसकी ब्याह की कहूँ मैं, गलत कहूँ? ना, बिल्कुल ठीक बात है। बोली। तू भी गेले लाग गया के? कदे तो ब्याह करना है, देख बेबे, अब जितना जल्दी हो उतना जल्दी, ठीक है? भाई भी चिंता मुक्त हो जाएगा। और भाई, एक और बात बताऊँ, तेरा बोझ कम हो जाएगा। मैं पढ़ाई है ना, अव्वल नंबर पाया मेरी क्लास में आज, और मन्नै हॉस्टल भेजा है। अच्छा। स्कॉलरशिप लाग गई मेरी। ये तो काम सही हो गया भाई, सोची ना थी हमने कदे। कितना होशियार है भाई मेरा। भाई, बस आपकी मेहनत है जितनी भी है, आपने इतना खर्चा लगाया, रुपया लगाया, मेरे पर ध्यान दिया, माँ बाप के बाद तो आप। तेरी भी तो मेहनत है। बस भाई, ठीक है, जो भी है, थामे हो मेरा। और मेरा कौन है? मेरे भी थमे हो, हैं? बस ये तू पढ़ लिख के कामयाब हो जाए, इसकी शादी कर दूंगा, फिर मैं आजाद। मेरा ब्याह की पड़ रही है। आपने भी तो ब्याह कर लेना चाहिए। मैं कोनी करूँ भाई, कर लिया मैंने जो करना था, ब्याह कोनी करी। चलो खड़े हो, जब ब्याह के दोनों से बैठ जाएंगे, नई बात छेड़ेंगे। चलो। इसका मतलब इसने पहले शादी कर रखी है। आगे। एक बात पूछूं था। एक क्यों, दो पूछो। अगर मैं थोड़ी बड़ी बड़ी दाढ़ी कर लूं, के कहना? बहुत अच्छे लगोगे। बहुत अच्छे लगोगे? एक बात और बता दे। मेरी जिंदगी में आने तै पहले कोई और लाइफ आपकी? ना तो। सोच लो। हे भगवान, मेरा तो पहला और आखिरी प्यार आप ही हो। अच्छा। लेकिन आज आप इस ढाल की बात क्यों पूछ रहे हो? पूछूं हूँ, कोई हो जिंदगी में पुराना। ओहो। तो पूछना भी जरूरी है ना। करो। ये आपका है ना फोन? हाँ। यो तो, ये कौन है यो? या कॉलेज की फोटो है जी। हाँ, कॉलेज की। मांग भरवा रखी थी कॉलेज में? वो फेयरवेल। मांग भरवा रखी थी कॉलेज में? ना, वो फेयरवेल पार्टी थी तो। नेकलेस किधर? नेकलेस किधर है? गिर गया कहीं, मैं अभी ढूंढूं। किधर है? वो नेकलेस ढूंढण। हैं? अरे मेरा कितने रुपया का था वो? पता है के? बोल कोनी। हाथ छोड़ दो मेरा। 1.25 लाख रुपया का था वो। देखे हैं कदे सारे इकट्ठे? गलती तै गुम हो गया, ढूंढ दूंगी। हाँ, मेरा हाथ दुख रहा है बहुत, छोड़ दो ना। गुम हो गया, बिक दिया। किसी बात करो तम? किसी बात करो? मन्ने के ना मिलता इस घर में जो मैं। दिक्कत तो या है, तन्ने सब किमे मिला है इस घर में। अरे यो एक काम है ना तेरा, बढ़िया बढ़िया लड़क्यां के धोरै जाऊं, उन्नै फंसाऊं ना जी। और पैसा लेऊं और उड़न छू। ना, गलत कह रहे हो आप, ऐसा वैसा कुछ भी कोनी। इस फोन में है ना, सारी चीज बेरा पाटगी, मैं गलत कहूँ के सही कहूँ। तेरे ते सिर्फ एक फोटो दिखाई है मन्ने, बाकी इसमें जो चैट पड़ी है ना, बहुत बड़ी गलती कर रखी है तन्ने, जो मैसेज थे वो डिलीट कोनी करे, और वे भी इसमें पड़े हैं। समझ गई? मेरी गलती होगी। गलती तेरी कोनी, गलती मेरे पे हुई है। चलो। कित जाऊंगी मैं? Get out. निकल जा। जाऊंगी तो, न्यू तो बताओ। कित जाऊंगी? हैं? उस टाइम कोनी सोची तन्ने या बात? उसने छोड़ के आई थी ना, जब नई जगह टोह ली थी ना, इब उरे तै जाओगी ना, तो और जगह भी मिल जाएगी, समझ गई? पर मैं आप तै बहुत प्यार करूँ, सच्ची, झूठ कोनी बोलती। चुप हो जा। जब तै तू लाइफ में आई है ना, अरे ये फोटो देखी है मन्ने, तो इस प्यार शब्द तै भी नफरत हो गई है मन्ने। मैं ये सब डिलीट कर दूंगी। चल। एक बार तो मेरी बात सुनो ना, मन्ने घर तै ना काढो मन्ने, मैं कित जाऊंगी? एक बार तो मेरी बात तो सुन लो। चुप है। जठे जाणा है ना, उठे जाइए। जिस तरह उरै आई थी ना, सब न्यूए और किते जाइए। हो है, मेरे पे भी होगी। तन्ने गलत करया है, गलती कोनी करी। मैं आपके बिना ना रह पाऊंगी। एक बार तो बात सुन लो। इस गली में है ना, दिख ना जाइए आज के बाद। एक बार गेट खोलो ना, सुणे के? एक बार गेट खोल दो। मैं कित जाऊंगी? हे भगवान, के हो गया है मेरी गैल? रुपया के मोह में आंधी होके गई थी। अब कित जाऊंगी मैं, के करूंगी? ना माँ बाबू धोरै जा सकती, और उसने तो पहले ही कह दी थी, जै इस घर तै पाट आवे ना, तो उल्टाण का रास्ता नहीं है। प्रिया, इब तेरे धोरै कोई ऑप्शन ना बचा, कोई ना है तेरा अपना। के करेगी तू? हाँ, बस इब इस जिंदगी नै आज खत्म कर दे। जीण का कोई फायदा ना है तेरा। कुलदीप, मन्नै माफ कर दिए। मन्नै तेरे तै इतना बड़ा धोखा दिया, तो बदले में मन्नै उस तै दुगना मिल गया। सही कही है किसे नै, दगा किसे का सगा नहीं होया करै। मेरे कर्मां की यही अरे यार, सजा है। घर पकड़ना मुश्किल हो गया आज मन्नै तो। जीण का कोई हक कोनी। गर्मी ऊपर तै। भाभी, भाभी के करे? भाभी, यो के करे थी? विक्की, तू? भाभी, यो के करे थी तू? मरण चाल पड़ी, इसी के नौबत आ गई? विक्की, तेरे भाई नै छोड़ण के बाद मैं एकदम बर्बाद हो गई। मेरा जीण का कोई वजूद ना रहा। तन्नै बेरा है, उस घर में खूब पैसा, धन दौलत, प्रॉपर्टी, सब किमे था, पर उड़ै मन्नै कदे चैन की सांस कोनी मिली। तेरे राम जिसे भाई नै छोड़ के मैं दुखी ए पाई हूँ। फिर मैं के करूँ, नू बता, मैं वापस घर आण जोगी भी तो ना हूँ। कित जाऊँ? मेरे धोरै यो एक रास्ता बचा है बस। मेरे राम जिसा भाई नै छोड़ के गई थी तो तन्नै रावण ही मिलेंगे। जब तो कहूँ विक्की, मैं कित्ते की ना रही, हट जा तू। दिमाग खराब हो रहा भाभी तेरा? तो और के करूँ मैं? नू बता मेरे तै, कित जाऊँ? भाभी, किसी बात करे तू? हम मरे थोड़ी हाँ, चाल घर नै चाल। विक्की, किस मुंह तै जाऊँ मैं घर नै? और तन्नै ना बेरा, जब मैं घर छोड़ के आई थी, तो तेरे भाई मेरे बीच के के बात हुई थी, वे सारी मैं तो भूल जाऊंगी, पर तेरा भाई ना भूलै कदे भी। भाभी, मैं कहूँगा भाई नै, मैं हाथ पां जोड़ लूँगा भाई के, तू चाल, लेकिन यो गलत काम ना करे। विक्की। मन्नै किमे ना सुणना भाभी, चाल। मेरी बात सुण तू, तू समझ ना रहा विक्की। विक्की, रहण दे। चल भाभी। विक्की, तन्नै कोनी बेरा, बहुत बड्डी बात हो जाएगी। किमे बात ना हो। नू टूटे हुए रिश्ते नहीं जुड़्या करै। किमे ना होता भाभी। भाई, भाभी मरण जावै थी, आज मन्नै रोक ली। तो मर जाण देंदा, मरण जाती तो। भाई, न्यू किस तरह मरण देता, भाभी है। भाभी है फिर? क्यां की भाभी है? हैं? अरे मर जाण दे इसनै। क्यों ल्याया आड़ै? किसनै कही तेरे तै? भाई, न्यू मरण थोड़ी दे सकूं था मैं। आड़ै मरण लाग रे। हैं? रोज घुट घुट के नै। हो कोनी दिख्या तन्नै? हैं? के छोड़्या इसनै इस घर में? मेरी सारी खुशियां नै खागी, मेरी भाण की पढ़ाई नै खागी। पढ़ण की उम्र में उसका ब्याह करणा पड़्या मन्नै, तो आगे पढ़ कोनी पाया इसकी वजह तै। सारा घर बर्बाद कर दिया इसनै। अब तू के कह, मरण दूं? अरे मर गई मेरे खातर कद की। भाई, मैं हाथ जोड़ूं, भाभी नै माफ कर दे। न्यू मरणा तो कोई समाधान कोनी इस चीज का। इस गलती का कोई समाधान कोनी भाई। इसनै जानबूझ के करी, अनजाने में हो जा ना, उस गलती की माफी होया करे। क्यों बात करूं मैं? आगे तक तो भाई। भूल गया के तू? वा ए है या, जो नू कहती सबकी मिन पर लुटा दे। कर दे ना भाई माफ। एक बार मेरी बात सुन लो। आप के सोचो, आपका सुख चैन खोस के, के मैं खुश रही हूँ? कती भी ना। आप तै दूर होने के बाद मन्ने इस चीज का एहसास हो गया कि आपके बिना मेरे पास किम्मे भी ना है। तो उस एहसास का मैं क्या करूं? चाटूं तेरा एहसास? सब किमे खा गई तू मेरा। मेरी भाण रोंदी रोंदी चली गई मेरी चिंता में। उन्ने कदे चैन तै टूक कोनी खाया। मेरी बात सुनो ना, गलती होगी मेरे पे। पढ़ने कोनी दीवा, उसके पढ़ने का जी था। बोली, भाई, मैं पढ़ना चाहूँ, लेकिन तन्ने मन्ने माफ कर दो जी, मानू मेरे पे बहुत बड़ी गलती हुई है। मैं तन्ने माफ कर देंदा, लेकिन मेरी भाण की खुशी, मेरे भाई की खुशी, सब खा गई तू। मैं अपने आप ने बर्बाद कर सकूं, मेरे भाई भाण भी बर्बाद कर दिए तन्ने। मैं कित जाऊंगी, तू बताओ। किते भी जा तू। माँ बाबू, सब मेरी आंख्यां तै दूर हो जा। भाई, कर दे ना माफ, कर दे ना भाई, मैं पां पड़ूं, माफ कर दे। कर दे भाई, माफ कर दे। माँ बाप तो पहले ही कोनी, इब जामे दो हो मेरे धोरे। अगर तू कह ना भाई, मैं मर सकूं, इन्हें कदे माफ नहीं कर सकता। तू गई जब मन्ने तेरे तै के की तरियाद है ना, मैं तेरे मुड़ के ना ये कदे। एक बात बताओ, हर इंसान तै गलती होवे, मेरे पे भी होगी। गलती है। आगे तो कदे कोई गलती कोन करूं। तन्ने जानबूझ के करी है, ये गलती नहीं हो सकती। विक्की, कह ना तेरे भाई तै, तू कह दे ना, मैं बात करूंगा। भाई, भाई। मैं किते कोन जाण दूं आपने ना। सुनेगी, इबके माफ कर दो। हाँ, कते कते कोई गलती कोन करूँ, कह रही हूँ ना आपको। भाई, माफ कर दे बाबू। लग रही है भाभी, कोनी करा आगे तै नू। मर सकूं भाई, मैं माफ कोनी कर सकता, इन्ने मतलब कि बर्बाद कर दिया मेरा भाई। सुनेगी, किते कोन जाण दूं। भाई। मेरी बात तो सुन लो। भाई, मैंने आज तक तेरे पे किमे भी ना मांगा, आज एक चीज मांगू बस, भाभी ने माफ कर दे भाई, भाई माफ कर दे भाभी। भाभी कहे ना कोनी करूँ मैं आगे तै इसी हरकत, तो मान ले ना भाई, आज के बाद कदे भी किमे ना मांगू, या चीज दे दे बस, भाभी ने माफ कर दे। हाथ ना जोड़े, कोनी मानना तू। ठीक है तो राख ले तेरी भाभी ने, लेकिन मैं खुश कोनी रह सकता कदे इसके साथ ही। भाई नू मत कह, थामे हो ही मेरा जो कुछ हो। मैं तो पहले भी थामने माँ बाप मान्या करता, माँ बाप के पाछे। इब नू मत करो। ले जा तू मेरे आँखां आगे तै। चलो भाई, आप ले जा इसने, दूर हो जा।